अस्सलाम वालेकुम दोस्तों, आदाब, सत श्री अकाल, नमस्ते। कैसे हैं आप सब? आई होप आप सब बहुत अच्छे होंगे। मैं भी बहुत फैंटास्टिक हूँ। तो फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। एंड जो मेरे चैनल पर न्यू है, फर्स्ट टाइम वीडियो देख रहे हैं, वीडियो स्टार्ट होने से पहले चैनल को सब्सक्राइब कर लें ताकि आप हमारे आने वाले वीडियोस की कोई भी नोटिफिकेशन को मिस ना कर सकें। तो फ्रेंड्स, आज हम जिस वीडियो पे रिएक्ट करने वाले हैं वो एक रिक्वेस्टेड वीडियो है। और इस वीडियो के भी रिक्वेस्ट जो है, काफी टाइम से लोग कमेंट्स कर रहे थे इसके लिए कि आप प्लीज इंजीनियर मोहम्मद अली मिर्जा जी की वीडियो लेकर आइए। तो मैं आज लेकर आई हूँ क्योंकि बहुत सारे लोग इनकी वीडियो देखना पसंद नहीं करते हैं, इसलिए मैं इनकी वीडियो ज्यादा नहीं बनाती हूँ। मैंने 2-3 वीडियोस बनाई हैं इनकी, बट एक दो सब्सक्राइबर्स हैं जो कमेंट कर रहे थे, बार बार मेरी हर वीडियो पे कमेंट आते थे उनके। और स्पेशली उन्होंने मुझे मैसेज भी किए थे कि प्लीज मैम आप इनकी वीडियो पे एक बार तो वीडियो बनाइए। तो मैंने उन्हें बोला भी था कि मैंने बनाई रही हुई है वीडियो, पर वो बोलते नहीं, न्यू वीडियो लेकर आइए कोई। तो फाइनली मैं उनकी वीडियो लेकर आई हूँ। अगर आप लोगों को इनकी वीडियो पसंद नहीं है तो आप लोग जो है ये वीडियो देखना स्किप कर सकते हैं और फालतू कमेंट्स मत कीजिए। फिर हम इनके जिस वीडियो पे रिएक्ट करने वाले उसका टॉपिक है अल्लाह का पैगाम है बाय इंजीनियर मोहम्मद अली मिर्जा। और फ्रेंड्स, जो मोहम्मद अली मिर्जा जी के फैंस हैं, जो उनके चाहने वाले हैं, वो ये वीडियो जरूर देखिए, एंड तक देखिए। और चलिए वीडियो को स्टार्ट करते हैं। लेट्स स्टार्ट द वीडियो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अब अल्लाह ताला की तरफ से एक ऐसी आयत आ रही है जिसमें अहले ईमान के लिए वो तसल्ली है कि इस लेवल की तसल्ली और कोई नहीं है। सूरे आले इमरान की आयत नंबर 169, वला तहसबन्नल्लज़ीना कुतिलू फी सबीलिल्लाहि अमवाता। कभी ख्याल ना करना उन लोगों के बारे में जो अल्लाह की राह में कत्ल कर दिए जाएं कि वो मर गए। हालांकि मर चुके हैं, क्योंकि अल्लाह कह रहा है वो कत्ल हुए हैं, तो कत्ल हुए तो मर तो गए, लेकिन नहीं, वो दुनिया से मरे हैं। बल अहयाउन इंदा रब्बिहिम, बल्कि वो तो जिंदा है अल्लाह के हुजूर। युरज़क़ून, और ऐसे जिंदा है कि अल्लाह ने उनको नेमतें भी दी हुई हैं, रिस्क भी दिया हुआ है। यही टॉपिक जो है वो सूरतुल बकरा में भी आया है, वला तक़ूलू लिमन युक़तलु फी सबीलिल्लाहि अमवात। मत कहा करो उनको जो अल्लाह की राह में कत्ल कर दिए जाएं कि ये मुर्दा हैं, बल्कि वो तो जिंदा हैं, लेकिन तुम्हें वलाकिन ला तशऊरून, तुम्हें उनकी जिंदगी का शऊर नहीं है। ज़ाहिर है इस दुनिया वाली जिंदगी तो नहीं है ना। इस दुनिया की जिंदगी में तो आपको सांस लेना पड़ता है, आखिरत की जिंदगी में सांस नहीं है। इस दुनिया की जिंदगी में तो आपको दुनिया का माल खाना पड़ता है और फिर आपको टॉयलेट की जरूरत पड़ती है। आखिरत की जिंदगी में ये नहीं है। तो जिन लोगों ने कहा ना शहीद जिंदा, लिहाजा आप जो शहीद हुए हैं उनसे आप मांग सकते हैं जाके कब्रों पे जाके, तो अल्लाह ने तो पहले ही मना कर दिया, तुम्हें इनकी जिंदगी का शऊर ही नहीं है। उनको दुनियावी जिंदगी के ऊपर तो कयास ना करो। अगर कोई कहता है ये दुनियावी जिंदगी है, मुझे बताएं दुनिया में कोई जिंदा बंदा अपनी शलवार उतारने देता है किसी को? तो आप बड़े से बड़ा कोई बुजुर्ग हो, इवन अंबिया कराम भी जब फौत हुए हैं उनको भी गुस्ल दिया गया, सिर्फ एक एहतराम उनके साथ हुआ कि उनके कपड़े नहीं उतारे गए। अबू दाऊद में आता है कि साहबा पे ऊँग तारी हुई और एक आवाज आई पीछे से। ये वो नहीं है जो बुजुर्गों को आवाज आई, ये साहबा को अल्लाह की तरफ से फरिश्ते ने अदा की कि हुजूर को उनके कपड़ों समेत गुस्ल दिया जाए, वरना साहबा कराम कपड़े उतारने लगे, वो परेशान हो गया हम उतारे ना उतारे। तो ये सिर्फ रसूलुल्लाह का प्रोटोकॉल है बस, और किसी का प्रोटोकॉल नहीं है। इसके बाद साहबा, अहले बैत, बुजुर्गान दीन सबके कपड़े नहीं उतरे, तो जिंदा बंदा अपने कपड़े उतारने देता है? होना तो चाहिए ये कहें जी, जब बुजुर्गों को गुस्ल देने लगे तो उन्होंने कहा ठहर जाओ, मैं आप गुस्ल करके आगे फिर लेट जाना, कफन दे दो, मनु बात टांग दो, मैं आप पा लेना। इस तरह हुआ है कभी? तो फिर ये जिंदगी आखिरत की जिंदगी है ना, दुनिया की जिंदगी तो नहीं है। फरिहीन बिमा आताहुमुल्लाह, वो बड़े खुश हैं उन नेमतों में जो अल्लाह ने उनको दी है, मिन फضली, अपने फजल से। वयस्तबशिरून बिल्लज़ीना लम यलहक़ू बिहिम, और वो खुश हो रहे हैं जन्नत में बैठे बैठे उन लोगों के बारे में भी जो उनको अभी मर के नहीं मिले। भाई जो दुनिया में जिंदा उनके बारे में जन्नती क्यों खुश हो रहे हैं? मिन खल्फिहिम, जिनको वो पीछे छोड़ आए हुए हैं। अल्ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून, कि नहीं है उनको कोई खौफ और ना वो गमगीन होंगे।
اچھا جنت میں ان کے بارے میں کیوں خوش ہو رہے ہیں جو دنیا میں؟ اس لیے کہ وہ جنت میں پہنچ کے انہوں نے اینڈ رزلٹ دیکھ لیا ہے، اور وہ یہ خوش ہیں کہ ہمارے ساتھیوں نے جو رسول اللہ پر ایمان لائے تھے نا، ہم نے تو آگے واقعی جنت دیکھ لی ہے، انہوں نے تو ایمان بالغیب لے کے آئے تھے، تو ہمیں خوشی ہے کہ ہمارے وہ دوست بھی جنت میں ہی پہنچ جائیں گے، اس لیے خوش ہو رہے ہیں ان کے اوپر۔ تو دوستی وہ جو اللہ اور اس کے رسول کے لیے ہو، عز وجل وصلی اللہ علیہ وآلہ وسلم۔ یستبشرون بنعمت من اللہ وفضل، خوش ہو رہے ہیں وہ جنت میں اللہ کی نعمتوں پر اور اس کے فضل پر۔ وَأَنَّ اللَّهَ لَا يُضِيعُ أَجْرَ الْمُؤْمِنِينَ، اور اس پر کہ اللہ تعالیٰ کبھی ضائع نہیں کرے گا اہل ایمان کا اجر۔ تو اہل جنت جو شہید ہو گئے غزوہ احد کے موقع پر یا بدر پہ، اللہ نے فرمایا ان کو کبھی مردہ گمان بھی نہ کرنا، ان کو اللہ رزق بھی دیتا ہے، اور سورۃ البقرہ میں ہے لیکن تمہیں اس کی زندگی کا شعور نہیں ہے۔ انبیاء بھی زندہ ہیں آخرت کی زندگی میں، اولیاء اللہ بھی زندہ ہیں، اور اللہ کے دشمن بھی زندہ ہیں آخرت کی زندگی میں، لیکن وہ جہنم میں زندہ ہیں۔ جو قرآن میں آیا نا کہ فرعونی صبح و شام آگ پہ پیش کیے جاتے ہیں، ان کو عذاب تو ہو رہا ہے، مرتے ہی عذاب کا سلسلہ ان پہ شروع ہے۔ اس آیت کے کانٹیکسٹ میں صحیح مسلم میں ایک حدیث ہے، اسی آیت کے کانٹیکسٹ میں، کہ ان کو گمان نہ کرنا جو مر جائیں اللہ کی راہ میں کہ وہ مر گئے، وہ اللہ کے حضور زندہ ہے، ان کو رزق دیا جاتا ہے۔ تو حضور سے جب پوچھا کہ یا رسول اللہ یہ کس طرح کی زندگی ہے، تو آپ نے فرمایا کہ اللہ تعالیٰ اہل جنت کو وہاں پر یعنی ان کی روحوں کو پرندوں میں ڈال دیتا ہے، اور وہ جنت میں اڑتے پھرتے ہیں، سبز پرندے، اور وہ شام کے وقت آ کے عرش کے نیچے جو اللہ کی قندیلیں ہیں نا ان پہ آ کے بیٹھ جاتے ہیں۔ تو اللہ تعالیٰ ان سے پوچھتا ہے ہاں جی کوئی نعمت چاہیے؟ وہ کہتے ہیں یا اللہ تو نے اتنا کچھ ہمیں دیا ہے، ہمیں تو کسی نعمت کی ضرورت ہی نہیں ہے۔ تو جب اللہ تعالیٰ بار بار اصرار کرتا ہے نا تو وہ پھر ایک نعمت کہتے ہیں کہ یا اللہ تو ہمیں دنیا میں دوبارہ بھیج دے، ہم دوبارہ تیری راہ میں قتل ہوں اور پھر شہید ہو کے تیرے پاس پہنچے۔ تو اللہ فرماتا ہے کہ یہ وہ نعمت ہے، یہ میں تمہیں نہیں دوں گا، کیونکہ جو میرا یہ قانون ہے کہ جو ایک دفعہ دنیا سے آ گیا وہ واپس نہیں جا سکتا۔ ہاں عبد القادر جیلانی کی روح کھول لین اللہ دا گل ہے، کہانیاں، یہ مسلم شریف ہے، مولانا شریف نہیں۔ اللہ فرمائے گا یہ تو میرا رول ہے کہ جو مر کے میرے پاس آیا وہ دوبارہ نہیں آ سکتا، اس کے علاوہ کچھ اور مانگنا ہے تو مانگ لو۔ تو کہتے ہیں اللہ تو نے ہمیں سب کچھ دیا۔ اسی کو سپورٹو ایک اور حدیث صحیح مسلم میں کہ اللہ کے محبوب علیہ السلام فرماتے ہیں کہ قیامت والے دن جنت میں پہنچنے کے بعد کوئی شخص دنیا میں آنے کی تمنا نہیں کرے گا سوائے وہ شخص جو دنیا میں شہید ہوا وہ تمنا کرے گا کہ کاش میں دنیا میں دوبارہ جا کے اللہ کی راہ میں قتل ہو جاؤں۔ اور اسی کانٹیکسٹ میں بخاری مسلم کی حدیث ہے کہ میری خواہش ہے میں اللہ کی راہ میں قتل کیا جاؤں، پھر زندہ کیا جاؤں، پھر قتل کیا جاؤں، پھر زندہ کیا جاؤں، پھر قتل کیا جاؤں، پھر زندہ کیا جاؤں، پھر قتل کیا جاؤں۔ حضور کی خواہش صحیح مسلم میں حدیث ہے جو شہادت کی تمنا کے بغیر مرا وہ منافقت میں مرا۔ اور مسلم شریف میں ایک حدیث ہے جس کے دل میں شہادت کی تمنا ہوئی اسے اپنے بستر پہ بھی موت آئی نہ عام حالت میں بیماری سے، اللہ اس کو شہید لکھ دے گا۔ سبحان اللہ وبحمدہ سبحان اللہ العظیم۔ اللہ تعالیٰ سے دعا ہے جو حق بات میں نے کہی اللہ تعالیٰ ہمارے دلوں میں راسخ فرمائے، اگر جذبات میں میرے منہ سے کوئی غلط بات نکل گئی تو اللہ تعالیٰ ہمارے دلوں ہی سے معاف کر دے، ہمیں کتاب و سنت کی تعلیمات پر عمل کر کے دوسرے بھائیوں تک پہنچانے کی توفیق عطا فرمائے۔ سبحانک اللہم وبحمدک اشہد ان لا الہ الا انت استغفرک واتوب الیک وما علینا الا البلاغ المبین۔ جزاکم اللہ خیر۔ تو فرینڈز آپ لوگوں نے ویڈیو دیکھی پوری اور سنا کہ اللہ کا پیغام کیا کہ جو اللہ کی راہ میں یا اللہ کے لیے جو شہید ہوتا ہے وہ کبھی بھی مرتا نہیں ہے، وہ ہمیشہ مر کے بھی زندہ رہتا ہے۔ مطلب وہ کہیں نہ کہیں جو ہے اللہ کے جنت میں جو ہے زندہ رہتا ہے، اللہ کے جنت میں پرندے کے اندر اس کی روح ڈال دی جاتی ہے اور وہ پرندہ بن کے جو ہے اڑتا پھرتا ہے۔ تو اس ویڈیو میں مطلب یہی بتایا گیا ہے کہ اگر آپ اللہ کی یاد میں یا اللہ کے لیے شہید ہوتے ہیں یا اللہ کی یاد میں رہتے ہوئے کسی بیماری حالت میں بھی آپ کی موت ہو جاتی ہے تو بھی آپ شہید ہی کہلائیں گے۔ تو کتنا اچھا ہوتا ہے نا کہ اللہ کے لیے شہادت ہونا، اللہ کے لیے شہید ہونا، اللہ کی یاد میں رہ کے شہید ہونا،
कितनी अच्छा टाइम होता है, मतलब सबके पास ये चीज़ नहीं होती है। और क्या होता है कि इंसान को जब मौत आती है ना, तो उसे अपने सब पुराने हिसाब किताब याद आने लगते हैं, बहुत बुरी यादें, अच्छी यादें सब याद आने लगती है, लेकिन सिर्फ एक भगवान की याद नहीं आती, एक अल्लाह की याद ही नहीं आती है, वो सब कुछ भूल जाता है। तो मैं आपको एक स्टोरी सुनाती हूँ कि एक ना तोता होता है, वो नल पे बैठता है हमेशा, एंड वो नल पे बैठ के हमेशा ना सीताराम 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 करता रहता है। अब वो सीताराम सीताराम डेली सीताराम करता है, नल पे बैठ के सीताराम करता है, और उसकी डेली आदत होती है कि वो सीताराम सीताराम करता है। सीताराम जो आपको पता है कि हिंदू धर्म में भगवान का नाम है, सीताराम भगवान माने जाते हैं। तो इसी तरह से एक दिन क्या होता है, एक बिल्ली आती है और उस तोते को जो है झपट्टा मारती है तोते के ऊपर, और वो उसको खा जाती है। और उस दिन वो जब बिल्ली आती है उसके पास उसको मारने के लिए, तो वो कुछ भी नहीं बोल पाता, वो भूल जाता है तो सीताराम कहना। तो ठीक ऐसा ही होता है इंसान के साथ कि जब हमारे ऊपर मौत आती है, मौत मंडराती है, हमें जब मौत आने वाली होती है, तो हम जो अल्लाह का या भगवान का नाम ले रहे होते हैं, हम भूल जाते हैं, अल्लाह को ही भूल जाते हैं, क्योंकि मौत का खौफ इतना ज़्यादा हो जाता है कि हमें कुछ भी याद नहीं रह जाता, हम सब कुछ भूल जाते हैं। लेकिन जो अपने आखिरी वक्त में भी अल्लाह को याद रखता है, अल्लाह का ही नाम रखता है, और अल्लाह के लिए ही शहीद होता है, अल्लाह के लिए ही मरता है, तो उसका जो है अल्लाह जो है उसकी रूह को जो है जन्नत में जगह देते हैं, वो कभी मर के भी नहीं मरता है। तो फ्रेंड्स, आई होप आपको मेरी छोटी सी स्टोरी अच्छी लगी होगी और मेरी वीडियो पसंद आई होगी, और वीडियो पसंद आए तो लाइक एंड शेयर ज़रूर कीजिएगा। ऐसी वीडियोस देखने के लिए हमें सब्सक्राइब कर लीजिए। अब हम आपको मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए अल्लाह हाफिज़, दुआओं में याद रखिए दोस्तों।